के चाहिए लोग कही कि लोग के सेटिंग गेटिंग सुंदर बा पढ़ा लिखल समाज बा हम गाय भजन उनके लेखा कोई का देख बड़ी बोलत और हमरा काहे हो अब का कहीं तो का हाथ नहीं खे कोई दी देखम नु नया गही से ब्यास लगेली न पछही से ब्यास तनिका भात कम कर दो न ऊपर से ब्यास लगेली न नीचे से ब्यास लगेली काजनी पीछे से कैसा लगेली है बताई दुगोला देखलो ब्यास ब्यास के आज मेल फीमेल के दुगोला स्त्रीलिंग पुल्लिंग देहाती में कहल जाए कि एगो ब्यासाइन के दुगोला तो सुंदर आई कितना सुंदर ले बजावले यही हमर भोजपुरी रहला पहले के भोजपुरी आज के भोजपुरी में यही अंतर पहले के भोजपुरी से सुगंध आवे आज के भोजपुरी से दुर्गंध आवे लगे पहले के भोजपुरी मेल फीमेल पूरा परिवार घर में सुने आज अकेले सुने में लाज लगे लाज ईयरफोन लगा के पड़ता महाराज कहाँ गोइल भोजपुरी के जमाना लेकिन जौन मुर्दा शंख लगा के गा के लोग चल गए अनपढ़ लोग 40 बरस के लौंडा उहो लौंडा के दाढ़ी खुटियाई जौन मुर्दा शंख वाला लोग गा के दुनिया से चल गए आज जो गीत भोजपुरी के धरोहर बनल बा आज पढ़ल लिखल लोग गीत गावता मंडन बाबा 10 दिन में गीत बंगाल के खाड़ी में गिर जाता उन लोग कैसे गौले अनपढ़ लोग तनी देखे